संथाल समाज के वार्षिक पीड़दान पूजा मेटली ब्लॉक के सतकिया चाय बागान में किया गया, जिसमें संथाल समाज के जितने भी पारिवारिक सदस्यों के लिए पूजा अर्चना की जाती है, साथ ही उनके नाम पर दान भी किया जाता है। पीड़दान कार्यक्रम में संथाल समाज के परिचालक एवं मुखिया गुरबा माझी एवं दिवेन माझी ने बताया कि पीड़दान संस्कृति हमारे पुरखाओं से होते आ रहे हैं, अतः इस संस्कृति को बचाए रखने की आवश्यकता है। आज हमार जे साल के उपस्थित यही आज जे माने साल भीतर में जे मर जाए ना, तो ऊपर हमें अपना नदी में करीला। उन्हें से आए के यहाँ साल गाछ नारायण में हमें उधर पूजा करीला या पूजा के खाना उना खाए के सबके यहाँ से विदाई दिला। फिर अपना अपना घर में भी पूजा उजा करेना। फिर माता पिता के बुझाए के वो अभी जे विश्व मना है, हमारे जे समाज के बैठे ना, वो मन भी वो खाना उना खिया के वो मन अपने से घर से अपना अपनी हो जाए ना। तो हमें यह द्वारा से हमें 1972 से ये सब हमें जे आई एवं लड़का मन तो इन्हीं से हम चलती हाले है। तो ई कारण से हमें निकान इतना जोता ही तो हमीन के सोची लगी यह जिस की हमीन कोनो दिन अगर हमीन हेराई उठो जा तो यह निया छुआ मन के आगे बढ़े के लिए कोशिश कर ये लेके मैं अभी कहा था। तो एक ले अनुमान हो जितना हमारे जे समाज मना है गाँव गाँव से आ है, तो एक कारण से मैं एक कह के मैं व्यवस्था करत हो पुष्टि करत हो। जोहार।